कल मैंने आपको बताया था कि 2001 में ट्विन टावर अटैक्स के बाद अमेरिका में जो आपकी पर्सनल लिबर्टीज़ थी, जो आपकी पर्सनल प्रिवेसी थी, उन एक्ट्स में काफ़ी रद्दोबदल किया गया। इनफैक्ट पेट्रियट एक्ट के नाम से एक नया कानून, एक नया बिल पास किया गया जिसके अंदर ये बात की गई कि अब अमेरिका की रियासत के पास ये हक होगा कि वो आपके फ़ोन्स, आपकी पर्सनल इन्फॉर्मेशन, आपके ईमेल्स को इंटरसेप्ट कर सके, और ये नेशनल सिक्योरिटी की मद में उन्होंने ये रद्दोबदल किया। आज हम देखते हैं कि पाकिस्तान में वैसे ही महसूस किया जाता है कि आपका डेटा सिक्योर नहीं है। आप ऑनलाइन क्या बात करते हैं, हम आए दिन बड़े बड़े ओहदादारान की, सियासतदानों की जब उनकी किरदार कुशी की जाती है, उनकी ऑडियो लीक्स, उनकी वीडियो लीक्स सामने आती है। कभी कोई ये सवाल नहीं करता कि आखिरकार ये ऑडियो, ये वीडियो इंटरसेप्ट कहाँ पे हुई, किसने रिकॉर्ड की। बहरहाल जी, अब कोई अभाम नहीं रह पाएगा क्योंकि पाकिस्तानी रियासत ने इसको बाकायदा पास किया है कि नेशनल सिक्योरिटी के लिए मुख्तलिफ कॉल्स को और मैसेजेस को, चाहे उसमें व्हाट्सएप हो, टेक्स्ट हो, ईमेल्स हो, इंटरसेप्ट किया जा सकता है। आपकी तमाम तर इंफॉर्मेशन, आपका तमाम तर डेटा अब नाउ इज़ गोइंग टू बी वॉच्ड। दिस इज़ रादर एन इंटरेस्टिंग डेवलपमेंट, और इसमें किसी ख़ास एजेंसी की बात नहीं की जा रही, लेकिन रियासत ने बहरहाल ये हुकूक अपने इस्तेमाल करने का फ़ैसला किया है। आइए ज़रा इस पर बात करते हैं, और ख़ास तौर पे ये कहा गया है कि दिस इज़ द ट्रेसिंग ऑफ कॉल्स अंडर द सेक्शन 54 ऑफ द टेली कम्युनिकेशंस रीऑर्गेनाइजेशन एक्ट 1996। इसमें ग्रेड 18 तक का कोई अफसर आपकी कॉल्स को इंटरसेप्ट कर सकता है, आपकी इन्फॉर्मेशन को इस्तेमाल कर सकता है। व्हाट डज़ दैट मीन फॉर ऑर्गेनाइजेशंस? यहाँ पे देखिए, सिर्फ इंडिविजुअल्स की बात नहीं हो रही, बल्कि बड़े इदारे, ख़ास तौर पे जब आप इंटरनेशनली लोगों को इन्वेस्टमेंट की मद में, बाकी चीज़ों की मद में पाकिस्तान में लाना चाहेंगे, तो उन पे भी इन चीज़ों का, इन कवानीन का असर पड़ता है। हमारे साथ मौजूद हैं उसामा खिलजी, डिजिटल राइट्स एक्सपर्ट हैं, डायरेक्टर हैं बोलो भी के। इस तरह की मुख्तलिफ मौज़ूआत पे ही इज़ बिन एडवोकेटिंग। ख़ास तौर पे अगर हम ट्विटर की ही बात करें, जिस पे अगेन हुकूमत ने बड़ा क्लियरली कह दिया जी उसके ऊपर से तो बैन नहीं लिफ्ट होगा। उसामा, अस्सलाम वालेकुम, वेरी गुड मॉर्निंग। सबसे पहले बात इसी से शुरू करते हैं। ट्विटर यानी एक्स, वो कहते हैं ये मुल्की सालमियत को और डिस्कोर्स को ख़तरा है। कैसे देखते हैं इसको आप? देखिए, सबसे पहले तो आप हमें डेफिनेशन कोई नहीं दे रहा कि मुल्की सलामियत होती क्या है, नेशनल सिक्योरिटी होती क्या है। मेरे ख़्याल से जो हमारा आइन है, जो हमारी जमहूरी रवायात हैं, उसमें सबसे ज़्यादा जो अहम स्टेक होल्डर्स हैं वो पाकिस्तानी शहरी ही हैं, और पाकिस्तानी शहरियों के हुकूक जो है वो रियासत और हुकूमत के लिए सबसे ज़्यादा अहम जो है चीज़ होनी चाहिए। लेकिन हम देखते हैं कि हुकूमत और रियासत के एक्शंस में हमें ये नज़र नहीं आता। इसमें जो सिटीजन्स के राइट्स हैं, जो हुकूक हैं, जो बुनियादी हुकूक हैं, उनको ट्रैम्पल किया जाता है। ठीक है, सर्वेलेंस गलत है, लेकिन अगर आपको ये बहुत ज़्यादा ज़रूरी है सर्वेलेंस सिक्योरिटी के लिए, तो फिर उसका कोई प्रोसेस होना चाहिए, ड्यू प्रोसेस होना चाहिए। और ये आर्टिकल 10 जो है पाकिस्तानी आइन का, वो फेयर ट्रायल और ड्यू प्रोसेस की गारंटी हमें देता है। और इसी तरह 2013 में एक बहुत अहम कानून पास हुआ था, फेयर ट्रायल एक्ट, जिसमें लिखा गया था कि ठीक है, अगर आप वायर टैपिंग करना चाहते हैं, फ़ोन कॉन्वर्सेशन सुनना चाहते हैं, ज़रूरी है, लेकिन वो जो है आप कोर्ट से वारंट लेके कर सकते हैं, तो वारंट के बगैर नहीं कर उसामा, सकते। इस वक्त जो सूरत हाल है और इसके ऊपर जो इतनी बातचीत की जा रही है, ये जो रद्दोबदल हमारे कवानीन में आए हैं, क्या आप कह रहे हैं कि इसमें इस वक्त कोर्ट से कोई वारंट और ड्यू प्रोसेस की, ड्यू डिलिजेंस की ज़रूरत नहीं है? हाउ विल दिस हैपन? लाइक फॉर एग्ज़ाम्पल, कल को कोई भी मुश्तबा शख्स आइडेंटिफाई होता है और इदारे ये महसूस करते हैं कि इनकी कॉन्वर्सेशंस को टैप करना है, तो आपकी इंफॉर्मेशन में व्हाट इज़ द ड्यू प्रोसेस? देखिए, फ़िलहाल जो नोटिफ़िकेशन आई है उसमें एक इंटेलिजेंस एजेंसीज़ को ये फुली जो है इख्तियार दे दिया है कि आप नेशनल सिक्योरिटी के लिए कोई भी कन्वर्सेशन, कोई भी कम्युनिकेशन जो है आप इंटरसेप्ट कर सकते हैं। तो एक बिल्कुल खुला हाथ दिया गया है, जिसमें कोई प्रोटेक्शन, सेफगार्ड या कोई प्रोसेस जो है नहीं बताया गया, और ना तो मेरे ख़्याल से ज़रूरत समझी गई है। और यही जो है, जो इस्लामाबाद हाई कोर्ट में ऑडियो लीक्स का केस हो रहा था, ये उसी के रिएक्शन में जो है गवर्नमेंट ने नोटिफिकेशन इशू किया, क्योंकि उस केस में यही कहा गया था कि आप कोई कानून के तहत ही ये इंटरसेप्शन नहीं कर रहे हैं, और ना तो आप हमें ट्रांसपेरेंटली बता रहे हैं कि किस प्रोसेस के ज़रिए हो रहा है।
تو میرے خیال سے یہ بہت بڑے سوالیہ نشان ہے، اور ایک جمہوری ملک میں جدھر آئین موجود ہے اس میں کسی کو بھی آپ وداؤٹ چیکس اینڈ بیلنسز اختیارات اس طرح نہیں دے سکتے، اسامہ واٹ کیونکہ ڈز آپ کا دیٹ مین آرٹیکل فار امپورٹنٹ آفس بیئررز؟ دیکھیں ہمارے ملک نے ابھی بڑے بڑے فیصلے کرنے ہیں. آپ سے گفتگو سے پہلے ہم بات کر رہے تھے کہ پاکستان کے ڈیفنس منسٹر نے یہ بیان دیا ہے کہ کس طرح پاکستان کی سرزمین پہ جو حملے کرائے جا رہے ہیں ہماری امن و امان کی صورتحال کو بگاڑنے کے لیے افغانستان کی سرزمین استعمال ہو رہی ہے تو ہم اس کے لیے کارروائی کریں گے. دوسری طرف ہم جانتے ہیں کہ حکومت نے یہ بھی فیصلہ کیا ہے کہ کئی ایسے ادارے جو فعال نہیں ہیں ان کو یقیناً پرائیویٹائز کرنا ہے. یہ بڑی اہم چیزیں ہوتی ہیں. اب مجھے یہ بتائیے کہ جو آفس بیئررز ہیں یا جو بیوروکریسی ہے اگر ان چیزوں کو نیگوشیٹ کر رہی ہوگی اور ساتھ ساتھ یہ انٹرسیپٹنگ کی یعنی ان کے اوپر آئیز اینڈ ایئرز بھی ہیں، یہ معاملات کو آسان بنائے گا یا مزید کمپلیکیٹ کرے گا؟ دیکھیں اس میں ہم نے دیکھا ہے ماضی میں بھی ہمارے پرائم منسٹرز کے اوپر جو ہے یہ ٹیپنگ کی گئی ہے اور ان کے خلاف یہ انفارمیشن استعمال کی گئی ہے، آڈیو لیکس کی گئی ہیں. اور یہ بے نظیر بھٹو، محترمہ شہید بے نظیر بھٹو کا ایک بہت فیمس کیس ہے سپریم کورٹ میں، جس نے سپریم کورٹ نے کہا تھا کہ آپ اس طرح انٹرسیپشن نہیں کر سکتے، اور وہ ایک قانون بن چکا ہے. سپریم کورٹ کی ججمنٹ ہمارے لیگل سسٹم کا ایک بہت امپورٹنٹ حصہ ہے. اور اس کے بعد ہم نے دیکھا ہے کہ عمران خان صاحب بھی جب پرائم منسٹر تھے ان کی بھی اس طرح انٹرسیپشن ہوئی، ان کی پھر کانورسیشنز لیک کی گئیں. تو یہ تو ہمیں نظر یہی واضح طور پہ آ رہا ہے کہ سیاسی مقاصد کے لیے، بلیک میل کرنے کے لیے، ہراس کرنے کے لیے سرویلنس کی جاتی ہے، اور اس کا پھر لوگوں کے اور امپورٹنٹ آفس ہولڈرز کے خلاف اس کا استعمال کیا جاتا ہے. تو میرے خیال سے یہ بھی ایک بہت بڑا سوال ہے، اور یہ اسلام آباد ہائی کورٹ میں بھی یہی جو ہے بات ہو رہی تھی جس پہ جج نے جو ہے آرڈر دیا. اور پھر اس کے ریاکشن میں ابھی مجھے یہ نہیں سمجھ آتی کہ کیوں پی ایم ایل این ایک دم سے جو ہے وداؤٹ اینی ڈیو پروسیس، وداؤٹ سوچے سمجھے ایک دم سے جو ہے اس طرح آرڈر دے دیتا ہے یا پالیسیز بنا دیتے ہیں. اور میرے خیال سے یہ اگر کورٹ میں چیلنج ہوتا ہے، میرے خیال سننے میں یہی آیا کہ کورٹ میں چیلنج ہو چکا ہے یہ نوٹیفیکیشن، تو یہ سٹینڈ نہیں کرے گا، کیونکہ آپ آئین کے جو حقوق ہیں ان کو اگنور کر کے ایک بلینکٹ اتھارٹی کسی کو بھی نہیں دے سکتے. اسامہ آپ کیا سمجھتے ہیں کہ اوورآل جو گزشتہ 100 روز بھی رہے ہیں یہ بھی بڑے زیر بحث آتے رہے سوشل میڈیا پہ؟ ایک طرف یہ پارٹی یعنی اس وقت اگر پی ایم ایل این اقتدار میں ہے، اپنے آپ کو یوتھ کی آواز، لوگوں کی چوائس، یقیناً ان کو ووٹس ملے ہیں، دے ہیو بین ایبل ٹو فارم دا گورنمنٹ، لیکن ان کے جو سوشل میڈیا اور میڈیا ہینڈلنگ، میڈیا تھیری ہے ان کی، وہ ایسا لگتا ہے بیک ان دا 90s ہی ہے. ابھی ہم نے دیکھا کہ محرم الحرام کے 10 روز کے لیے بھی پنجاب حکومت کی طرف سے ایک تجویز آئی تھی کہ تمام سوشل میڈیا کو محرم کے مہینے میں بین کر دیا جائے، which was again overturned at the federal level. کیا سمجھتے ہیں آپ کہ are they understanding the media challenge and the youth and the discourse which is happening here in 2024? ناٹ ایٹ آل. میرے خیال سے سب سے بڑا مسئلہ یہی ہے کہ اس حکومت اور ریاست کی پالیسی یہی ہے کہ لوگوں کو خاموش کرو، ان کو کنٹرول کرو، سینسرشپ جتنی کر سکتے ہو کرو، اور وہ جو ہے بیک فائر کرے گا، کیونکہ ابھی دنیا بہت آگے نکل چکی ہے اور عوام بھی بہت آگے نکل چکی ہے، لیکن ریاست پیچھے رہ گئی ہے. اور میرے خیال سے ود دا ٹائم، ود دا ینگر جنریشن، ان کو یہ ریئلائز کرنا ہے کہ آپ اس کو کنٹرول نہیں کر سکتے، آپ اس کے ساتھ آگے بڑھیں. تو ٹیکنالوجی کو انٹیگریٹ کریں، ٹیکنالوجی کو انکریج کریں، سوشل میڈیا کو انکریج کریں، اور جمہوریت کو انکریج کریں، کیونکہ ایٹ دی اینڈ آف دا ڈے آپ کا آئین یہی حقوق دیتا ہے جو آپ چھیننے کی کوشش کر رہے ہیں. اور میرے خیال سے جو پی ایم ایل این کی حکومت ہے، مجھے نہیں لگتا ان کے پاس وہ اختیارات ہیں جو آئین کے مطابق ایک سویلین حکومت کے پاس ہونے چاہیے. تو یہ بھی ایک بڑا سوالیہ نشان ہے کہ کیا سارے فیصلے جو یہ آ رہے ہیں وہ خود کر رہے ہیں یا ان سے کروائے جا رہے ہیں. لیکن بھائی دس از اے ویری انٹرسٹنگ پوائنٹ دیٹ یو برنگ اپ اسامہ. آپ کی پرسنل انٹریکشن بھی رہی ہوگی. ایک طرف ہمیں نظر آتا ہے کہ پی ایم ایل این کی حکومت، ایون دا پرائم منسٹر از ویری فورتھ کمنگ ود دا ڈیجیٹل کانٹینٹ کریٹرز، ان کے ساتھ انگیج کرتے ہیں، ان کے ساتھ رابطے میں رہتے ہیں. ویری کوئکلی آئی ووڈ آلسو وانٹ یور کامنٹ آن دا 100 days آف دا سی ایمز پرفارمنس، جس کے اوپر کئی ایڈوکیٹس نے اور بالخصوص سوشل میڈیا انفلوئنسرز نے کامنٹ کیا، بٹ دین اٹ ان اے وے یعنی ہمیں نظر ہی آ رہا تھا کہ کامنٹس میں اور باقی چیزوں میں اٹ ڈڈ بیک فائر. واٹس یور انالیسس آف دا سچویشن؟
देखिए 100 दिन जो है बहुत कम दिन है और मेरे ख़्याल से जो पीएमएलएन की हुकूमतें आई हैं पंजाब में और फेडरल लेवल पे, उनमें एक डेमोक्रेटिक लेजिटिमेसी का एक बहुत बड़ा सवालिया निशान है जी। और उसकी वजह से उनकी जो परफ़ॉर्मेंस है ना, उसमें कोई इनसिक्योरिटी नज़र आती है। क्योंकि मेरे ख़्याल से उन्हें भी लगता है कि शायद उनको हुकूमत में नहीं होना चाहिए था। तो मेरे ख़्याल से इस वजह से जो है उनका एक रिएक्टिव और एक डिफेंसिव स्ट्रैटेजी रही है मीडिया के साथ, कोई ओपन जो है प्रेस कॉन्फ्रेंसेस भी नहीं हो रहे हैं और जो स्टेटमेंट्स भी आ रहे हैं वो भी थोड़े लूप वार्म से हैं, ज़्यादा क्रिटिकल इश्यूज़ पे जो है वो एड्रेस नहीं कर रहे या तो वो माजी की हुकूमतों पे ब्लेम डाल रहे हैं। तो मेरे ख़्याल से अगर ये हुकूमत सही करना चाहते हैं, इनको यंग लोगों की आवाज़ सुननी पड़ेगी और उनके इंटरेस्ट में काम करना पड़ेगा, जो हमें नहीं नज़र आ रहा है, स्पेशली जो उनका टेक्नोलॉजी, सोशल मीडिया की डू यू पॉलिसीज़ थिंक हैं। द और इन्फ्लुएंसर्स और द सोशल मीडिया एडवोकेट्स जिन्होंने उनकी 100 रोज़ा कारकर्दगी को सराहा, उन्होंने अपना नुकसान किया, या उनको एक तो देखिए पब्लिक बैशिंग तो मिली ही, लेकिन साथ साथ क्या उन्होंने अपनी क्रेडिबिलिटी को नुकसान पहुंचाया? हाउ डू यू थिंक दैट वाज हैंडल्ड, और वाज इट अ पीआर डिजास्टर? जी देखें, अभी अक्सर उन्होंने जो है अपने कमेंट्स ऑफ किए हुए हैं। तो उसी से आपको पता चल जाता है कि क्या नतीजा हुआ है जी। इस किस्म के एक्शन का। तो थोड़ा बैलेंस बंदे को होना चाहिए और आप थोड़ा रीड द रूम और उसके मुताबिक फिर आगे अपनी ऑडियंस को देख के आप यू आगे हैव अगर टू काम करें तो रीथिंक द पीआर मॉडल। में देखिए, मैं इस बात को बिल्कुल, मानती हूँ कि जैसे उसामा भी अभी कह रहे थे कि किसी भी जमहूरी माशरे में पीपल आर एंटाइटल्ड टू देयर ओपिनियन। तो अगर किसी एडवोकेट, किसी इन्फ्लुएंसर को ये लगता है कि किसी खास पॉलिटिकल पार्टी की अच्छी परफॉर्मेंस रही है, आई विल डिफेंड देयर राइट टू से दैट एट एवरी लेवल। लेकिन किस अंदाज में आप ये कहते हैं कि आपकी अपनी साख, अपनी क्रेडिबिलिटी मुतासर ना हो? इस वक्त ऐसा लगता है, ऐसा बज़ाहिर हमें लगा कि उनके पास एक स्क्रिप्ट था, उस स्क्रिप्ट को उन्होंने फिल्माया, उसको पोस्ट किया, और जैसे कि उसामा ने कहा कि कमेंट्स उनको ऑफ करने पड़े क्योंकि उनको पता था कि एक पब्लिक रिएक्शन आएगा जो कि मस्बत नहीं होगा। तो शायद इसको करने का कुछ और तरीका हो सकता था, शायद उनकी कोई ड्यू डिलिजेंस उस वीडियो में नज़र आनी चाहिए थी कि भाई उनके ये ख्यालात किन किन चीज़ों पे, किन फैक्ट फाइंडिंग के ऊपर बेस्ड हैं। बट नॉनदलेस उसामा, थैंक यू वंस अगेन फॉर रेजिंग दिस वेरी इंपॉर्टेंट इशू इन पब्लिक इंटरेस्ट, टॉकिंग अबाउट आवर राइट्स एंड आवर लिबर्टीज़, और ख़ास तौर पर उसमें आपका डेटा, आपका एक्सप्रेशन कितना अहम है, इस पर आपने बात की।